नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और भोजपुरी मेगा स्टार और सांसद रवि किशन जी के बारे में आप सबके जान के बहुत ज़्यादा खुशी हुई कि एक बार फिर से द कपिल शर्मा शो में भोजपुरिया तड़का लगे वाला बा। और ये बार निरहुआ जी के साथ रवि किशन जी और साथ में रानी चटर्जी और आम्रपाली दुबे जी भी आप लोगन के नज़र आए वाला बाड़ी। जी हाँ, आप सब के बताए में बहुत ज़्यादा खुशी हो रहा बा कि जौन ई शो बा द कपिल शर्मा शो एकर भोजपुरी वाला शूटिंग कल रात के कंप्लीट हो चुकल बा। जी हाँ, और आए वाला एक दो हफ्ता में आप लोगन के ई टेलीविज़न पर भी देखे के मिल जाई। अभी डेट हमनी के पूरा फिक्स कन्फर्म ना कल गई बा। जैसे ही डेट एकर फिक्स हो जाता कि कौना डेट के ई टीवी पर आप लोगन के देखे के मिली तो अलग से एगो खबर बना के एकर टीज़र भी आप लोगन के दिखा के जौन प्रोमो रिलीज हुई वो दिखा के तब आप लोगन के बीच में एगो स्पेशल खबर बना दें। फिलहाल ये जानकारी आयल बा कि शूट कंप्लीट हो चुकल बा द कपिल शर्मा शो के। रवि किशन जी, निरहुआ जी, आम्रपाली दुबे और रानी चटर्जी 4 गो भोजपुरी स्टार गए रहे वहाँ पर और बहुत ही अच्छा से धूमधाम से शूट हो चुकल बा। बहुत ही हंसी वाला शो बा जो कि आप लोगन के बहुत जल्द देखे के मिली। हर शनिवार और रविवार ई टेलीविज़न पर चलबे करेला। पूरा इंडिया से पर अलग अलग इंडस्ट्री के लोग हमेशा आते जाते रहेला। तो भोजपुरी के तड़का भी हर 6 महीना में पर देखे मिलेला। तो उहे आप लोगन के बहुत जल्द देखे के मिले। जैसे डेट कन्फर्म होता आप लोगन के बीच हम आ जाए। बस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबोले रही। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।